हो जी, तोर भाभी मन भी तो काकरो बेटी हरे ना, ओमन ला भी आराम के जरूरत पड़थे। तोला तो अभी ओकर मन संग संगवारी बन के रहना चाहिए जी, ओकर मन के काम में हाथ बटाना चाहिए। आगे चल के तो तोरो बर काम आही ना, पर ते तो अपन ही अकड़ में रथस। ते जब ससुराल जाबे तो तोर ननंद अइसने करही तो तोर बने लागही का जिया? तोला का, हमला भी दुख होही कि हमर बेटी ह अपन ससुराल में खुश नहीं है कहिके। त वइसने ही वहू मन काकरो जिगर के टुकड़ा हरे, त ओमन ला भी खुश रखना है जिया हमला। अउ ए काम ला मैं अकेला नहीं कर सकों जिया, एमे तोर साथ होना मोर बर बहुत जरूरी है। आज हमन उमन ला खुश रखबो तभे आगे चल के तोला फल मिलही बेटी, काबर कि करनी हमेशा लहुट के आथे बेटी अपन ऊपर। जइसन ते करबे वइसन ही ते भरबे। अउ मैं तोला हमेशा खुश देखना चाहत हूँ बेटी, अउ वइसने ही मैं ओ दोनों बेटी ल भी खुश देखना चाहत। सही कहत हस माँ, मैं गलत रहेंव। मैं अब सच में भाभी मन ला खुश रखहूँ माँ, अउ मैं ओकर काम में भी हाथ बटहूँ। हाँ बेटी, अब सही कहेस।